मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खंडवा म राम भक्त मन ह घर जा जाके देवत हावे प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के न्योता। अपन अपन घर म 22 जनवरी के दिन राम ज्योति जला के करत हावे निवेदन। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां इलाका म स्थानीय राम भक्त मन रोज बिहनिया से उठ के लोगन मन ला रामलला के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के आमंत्रण पत्र बांटत हें। एखर बर इहां के लोगन मन में विशेष उत्साह देखे बर मिलत हे। कड़ाके के सर्दी और शीतलहर के बाद भी बिहनिया 5 बजे से उठ करके राम भक्त मन घर घर जाके लोगन मन ला निमंत्रण पत्र और पीला चावल भेंट करत हें। संगे संग राम धुन गाने वाला राम भक्त मन के टोली पूरा शहर और बस्ती में घूम घूम के पूरा माहौल ला राममय बना दे हवय। ये राम भक्त मन के प्रभात फेरी के भी लोगन मन ला विशेष इंतजार रथे, काबर के प्रभात फेरी के संगे संग एमन मन हर घर जाके लोगन मन ला 22 जनवरी के राम ज्योति जलाए बर अपील घलो करत हें। लोगन मन के इंतजार हे कि अवइया 22 जनवरी के अयोध्या म रामलला के प्राण प्रतिष्ठा होए के बाद ओमन ला भी छत्तीसगढ़ के ननिहाल होए के सेती कोनो न कोनो दिन अयोध्या जाए बर अवश्य मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।